दुनिया के आदमी ह काकरो गुलामी करे ल झन लागे कि धंधा करथे। 4 दिन होगे धंधा खोले हमन ल, एको दिन टाइम में गेस बे? रोज लेट करथस। दुकान खोल डारे तान पानी पिया तो का? ए नागेश। हाँ। ये कुर्सी मन ल टार के ना फटाफट झाड़ू मार दे भाई, हैं? या। पेन दे तो 5 वाला। आओ। फोन पे में कर दे। अरे नागेश, ये ना हमेशा उधारी मांग के लेथे बे, कुछ मांगे त नहीं हे कभी। ओ, विटामिन सी के फेस वॉश दे ना। वो तो सिरा गे हे भैया। वो तो हावे। अरे यार, फेर उधारी लगी हे। ए ले। खाता में लिख देबे। सुन ना भैया, अभी बोहनी नहीं होय, उधारी नहीं दे। या, ते नख पालिश कतना के यार? ये तो 5 वाला हे, फेर का हे ना, अभी बोहनी नहीं होय हे। अच्छा, ये धर ना 5, अब होगे ना बोहनी। अउ एकर ला खाता में लिख देबे। ठीक है। ये तो अलकरहा टाइप के जी छुट्टा है। ब्रोलो में आऊं, ताल ला बजाऊं। या, ते कैसे स्कूल नहीं गया टुरा? मैं काबर जाऊं भाई, मैं तुम्हारा बैग ले आप कहे रहो, काबर नहीं ले हो? गांव भर के लइका मन ह झोला धर के स्कूल जाथे, का ते अच्छा पढ़ोइया बैग धर के जाबे? ओ दिन तो झोला धर के गे रहो स्कूल, एक झन आदमी रोकवा किस, कोन जाके बजारे बाऊ कह के। का होइया, कहाँ देना ते, चुपचाप जाए कर। मैं नहीं जाना, मोर बैग लूं तभे जाहूं। तनी पर नहीं जा, कुछ नहीं जा। सुकेन जा तो ए टुरा बर बैग लान दे बेटा, ए टुरा जी छड़ा देथे। हाव। ए देख सुकेन भाई, ए उम्र के लइका मन ला ए भारी पसंद आथे। कपड़ा भी एक नंबर के हे, मस्त टिकही। कलर ऑप्शन हे बहुत सारा। ए टूरा बर ना सस्ता वाला बैग ला लेहूं, तभे ना 200-400 अंदर करे सकहूं। भैया, भैया। हाँ, हाँ। यही लूहूं, ये पांडा वाला बैग मस्त है, ये दे। हाँ, हाँ। ए भैया, ये पांडा वाला बैग कतना के का? ए भैया, 285 रुपया पड़ही, अउ कम कर दूं एमा। या, बनेच कम, मतलब फुल घपलेबाजी कर सकते, अउ सस्ता वाला देखते हैं। ए भैया, एदे बैग कतना वाला हे गा? एदे हे? 200। 200? अरे नागेश, ये बैग ला रख रे, एकदम मस्त। ये हे ना, तोर लोग लइका के आज तक ले टिकही। मैं नहीं भाई वाला लूं, मैं पांडा वाला लूं। अरे ले ले न, एक नंबर हे। ते सोचत होबे कम वाला बैग ला लेके पैसा खाऊं कहिके। हैं? बे, मैं कार पैसा खाऊं बे? हाँ चल, तो पांडा वाला बैग ला ले ना। डौकी डौका सुत बुलई था, लइका ला ले गे चोर। बे नागेश। हाँ, काय? गाँव में हाका परे हे, चोर आहे कहिके, अउ ते मंझनी मंझन कहाँ गे रहे बे? मोला कोन लगही भैया, भैया स्प्राइट मंगा रही, त स्प्राइट लाने गे रहे दे। हाँ, सही कहा था, तोर कोई चोर ह ले जाए, तहू पूरा घाटा में रही। अब बहुत बकत हे कहीं। ते गे रहे बे, कैसे नहीं आवत? ए दे। अबे, ते दुकान ले लानस कि लंदन गे रहेस बे? अरे मोर दादा, दुकाने च गे रहो, फेर ते पाइप के बिना नहीं पिया। एकर सेती नंदे दुकान गे रहो, इहाँ पाइप नहीं रहिस हे। त पाइप कहाँ हे बे? इधर। अबे हाँ, चल, चल ओकरा बैठ पीबो, चल। पूरा गरम हो गे हे बे, कहाँ कहाँ किंजरत आए हस ते ह? अरे यार, सब झन मोरे ऊपर दोष डालत हो, ओतका तोर बर पाइप ले गे रहो, त गरम नहीं हो जाही? अरे त ये देख ना भाई, ये दे, एमे एको कन गेजरा वेजरा देतिस त बने लागतिस भाई, पिए म गेजरा ही नहीं दिखत एको कन। तोरे में गेजरा नहीं दिखत, एमे गेजरा नहीं दिखत, रुक। धर, अब दिखिस गेजरा। अब बोल, अब पी मारत ले। चलो पूरी जाथन। हाँ, फुल मजा आही। जात में पूरा कांदा असन उसना जाबो, घाम पूरा जरत ले करत निपोर। ये अरे घाम करत तभे त मजा आही निपोर, समुद्र में ऐसे ऐसे नहाबो। फुल मजा आही। हाँ। कैसे रे मुक्कू? कहाँ अतना घाम में घूमे जाबे निपोर, घर में चुपचाप रही, खाए अउ पिए अउ सूत। पैसा के पैसा हो बाची, अउ कहाँ झंझट पड़त हे। पूरा गरहनत बे देहा, कोनो डहन जाबो किथन साले, कोनो काल के त नइ जाऊं अइसे कि देथस। ए, सारा घर खुसरत चे, कोनो डहर नइ जाऊं कथे। चल ना बे मुक्कू भाई, फुल मजा आही, तो टिकट के पैसा मैं दूं, तो कहाँ बस का? सेमटा, भारी मोर टिकट के पैसा कटवाथा, तो दे दे तक पूछे अबे, तोला जान दिही कि नहीं तेला, भारी होशियारी मारत हे एकरा। ओ मैं का हे, तुहर मन संग जात हो तो आराम से जान देनी। सही बात हे रे भाई, बिहना कन 5 बजे पूरी निकलत हन, कका ल बोलना बस हे, बात खतम। कइसे रे नांगू? चल बता देथन अभी चेन। ए भैया चाय। त कका, कुछ बात अइसे हे कि मैं अउ नांगू हमन बिहना 5 बजे पूरी निकलत हन। हाँ, ठीक हे। आ तो नांगू, आ तो। साले नाक ह सुखात नहीं, पूरी जाबे। तुम चलो भैया, मैं भविष्य बना रहे। बड़े भाई, एक रात कोई मरे रोवइया नहीं आत हे। अरे, मोला तो ना तोरे ऊपर डाउट जात हे। ते सिचुएशन ला संभाले सकबे धुन नहीं ते। हाँ ना, तिही संभाल। ओ दिन पैसा मांगे तो साड़ा बनात रहे, अब का तोर दिमाग के खोरवा हो गे? अरे, मैं खुद निपट लेतेंव जाने, फेर ओ सकल ला देखही ना, तन जिछुट्टा असन मोर पाछू पड़ जही तेकर। देखों ती आत होही कि नहीं। ए, कोन हरस, कैसे खुश रहथस? गब्बर हूँ मैं, गब्बर। गब्बर आया, सामत आया, पाई पाई का हिसाब लाया। अच्छा, तोर नाम गब्बर हे। हमर गली के एक ठो करिया कुकुर के नाम भी गब्बर हे। कबे तो दोस्ती यारी करवा दूं। चुप ए, अस मार मारहूं नहीं, गेजरा फेंक दिही। तोर तुकेन भैया मोर जगह ले पैसा लाने, एक हफ्ता में देथों कहाथे, 3 महीना गुजर गे। पैसा कौड़ी के मामला में ना अपन पापा के ऊपर भी विश्वास नहीं करना चाहिए। रिश्ता नाता खप खिप हो जाए। अबे, मोर दिमाग खराब मत कर, बाहर ले दियो, दिमाग घुमा। मोर पैसा अभी चाहिए, मतलब चाहिए, जा बुला ओला, कहाँ हे ते? जा पैसा वापसी वाला फॉर्म भर के आबे। हाँ। फॉर्म भर के आबे? ए भाई, मोर पैसा दे दो यार। दूर रोगहा।